राम राम जी दोस्तों, कैसे हैं आप लोग। उम्मीद है मस्त होंगे, भले चंगे होंगे। दोस्तों आज मैं आप लोगों को एक स्वरचित ननद स्पेशल गारी गीत सुनाने जा रही हूँ। अगर आपको ये गीत अच्छी लगी तो प्लीज़ लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा। ता चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के, चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के, चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के। 4 दिन रख के ऊ घरे पहुँचवलस, 4 दिन रख के ऊ घरे पहुँचवलस। बदल गइले हमरे दुल्हा के बहिनी, बदल गइनी हमरे दुल्हा के बहिनी। ता चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के, चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के। 4 दिन रख के ऊ हिक भर खाटवलस, 4 दिन रख के ऊ हिक भर खाटवलस। सुधरी गइली हमरे दुल्हा के बहिनी, सुधरी गइली हमरे दुल्हा के बहिनी। ता चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के, चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के। 4 दिन रख के ऊ रात भर जगवलस, 4 दिन रख के ऊ रात दिन जगवलस। निखरी गइनी हमरे दुल्हा के बहिनी, सांवरी गइनी हमरे दुल्हा के बहिनी। निखरी गइली हमरे दुल्हा के बहिनी, सांवरी गइली हमरे दुल्हा के बहिनी। ता चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के, चोर ले गइल हमरे दुल्हा के बहिनी के। प्रणाम दोस्तों।